हमर साइड ला देखते नहीं है मालती निषाद हा। और हाँ संगवारी हो, ए भैया के का चैनल हरे, व्लॉग चैनल हरे, यहू ला सब्सक्राइब कर दुहू। बिल्कुल। और देखत रहू, जल्दी से जल्दी अपन मया दुलार भर भर के देवत रहू। मिले बर पता नहीं का पूछी, मैं बहुत ज्यादा थोड़ा से डरावत हूँ, पता नहीं का पूछी। एक बार अउ होय रहिस इंटरव्यू, तो मैं ज्यादा मैं अच्छा से जवाब नहीं दे पाए हूँ। अबे भैया मन ला देखथन दादा काय पूछी तेला। मालती निषाद के गांव में है ना, ये अभी सिकोला हरे और ओकर बाद देख सकत हो संगवारी हो, ये भी ला देख सकत हो। ये हरे संगवारी हो सिकोला। ये हरे संगवारी हो चरई टोला और देख सकत हो नजारा ला पूरा। देख सकत हो ये हरे आदर्श गांव और यही अभी हमन ठकरौन टोला के अंदर जावत हन संगवारी हो, देख सकत हो। गाइस, अभी हमन ह पहुंच चुके हवन मालती निषाद के गांव में। और संगवारी हो, ए साइड ला आप मन देख सकत हो, एती खेत के नजारा आप मन ला दिखा देथों थोड़ा बहुत, काबर ओकर गांव के नजारा हवे, है ना। और अभी हमन आगे चलबो, ए वाला रोड अभी सीधा हमन जाबो ओकर गांव में, ठीक है। और वहीं से आप मन ला दर्शन कराबो, मतलब ओकर से मुलाकात कराबो। तो चलो संगवारी, बिल्कुल बने रहो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये आप मन ला दिखाबो तो बदला नजारा ला। ये हरे चौक, ये हरे मंदिर, देख सकत हो। तो संगवारी हो, अभी हमन ह फाइनली पहुंच चुके हवन ठकराइन टोला में, है ना। और मालती निषाद के गांव हरे, और अभी मोर साथ में हावे, देख सकत हो कैमरामैन हा, जेकर अभी हमन हा पीछे के भी नजारा ला आप मन ला दिखा देथन थोड़ा बहुत। देख सकत हो यहाँ से गांव के नजारा ला भी थोड़ा बहुत। मैं अभी चौक में हाबो, है ना, और यहीं ले अभी हमन ओकर घर के पास जाबो। तो अभी भैया जी ह अभी फोन लगावत हे मालती निषाद के पास में, और ओकरे पास अभी चलने वाला हवन। तो चलो अभी बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन ह चौक से गली के अंदर जावत हन, ओकर घर के पास में जाबो, ठीक है। वहीं के नजारा ला हमन ला दिखाथन कि ये हरे ओकर गली साइड जाए के रास्ता। एक ठो मंच जगह में हवे संगवारी हो, ये हरे साथ हरे ओकर संगवारी हो, ये जगह कुकरी उकरी मन दो चार ठन हावे, जेन ह घर ला देख सकत हो। पता नहीं अभी हमन घर के बारे में पता नहीं अभी। नजारा दिखा। किधर वाला घर है? मालती। इही हरे संगवारी हो, मालती निषाद के घर। अब हमन आगे। तो संगवारी हो, अभी हमन ह पहुंच गए हवन मालती निषाद के घर के पास मा, और एती ला देख सकत हो पीछे के भी नजारा ला, एती ला भी हमन ई साइड से आ हवन, है ना। और ए हरे ओकर घर के नजारा देख सकत हो संगवारी हो। अभी हमन ह चलबो अंदर। तो अभी हमन ह अंदर मा पहुंचत हन। ए हरे देख सकत हो एती के नजारा ला भी संगवारी हो। और अभी हमन ह अंदर चलबो, एती भी कमरा बने हावे। और मालती निषाद अभी पानी पकड़ के आवत हे। Thank you. और संगवारी हो, एती ऊपर में पंखा लटके हावे, थोड़ा से कभी भी आना होही तो बिल्कुल देख के आहू। बड़े आदमी मन तो आबे मत करहू। टोटा कटाए के डर रही। टोटा कटाए के डर रही कहात हे। और कुछ कुछ अभी हमन दिखा देथन, ए साइड भी मतलब हावे एक ठो कमरा, है ना। और संगवारी हो, एती ला भी देख सकत हो, नवा घर बनत हे। ये आप मन के घर हे मालती? ऐसे तो संगवारी हो, देख सकत हो, अभी मालती जी के घर हा बनत हे। 1 साल हो गए बोलत हे, यूट्यूब के कमाई से जान सकत हो संगवारी हो, अभी नवा घर बनावत हे मालती निषाद ह। तो अभी अजर गजर ऐसे पड़े हावे, अभी काम हा अभी रुके हावे। हाय बोल तो, हाय, हाय बोल। नहीं बोलत हे। संगवारी हो, देख सकत हे, मम्मी हरे ओकर। देख सकत हो, दो ठो मिट्ठू हे मस्त। 80 85। अबे कोन हरे? कोन हरे भैया? देखत ते कोन हरे, बता तो, का नाम हे ओकर? तो संगवारी हो, अभी हमन ह इंटरव्यू ले बर आए हवन है मालती निषाद के पास म, और अभी देख सकत हो कका भी हावे हमर साथ म, और अभी ना जगह के तलाश म हावन, काबर अभी जगह नहीं मिलत हे, जे जगह बैठना है ते जगह में, ओकर हिसाब से अभी देख सकत हो संगवारी हो, बहुत ज्यादा ही धूप हावे। ए डहर भी देख सकत हो, ओती ले बहुत ज्यादा ही धूप हे, ओकर वजह से ना अभी हमन ह जगह के तलाश म हावन। तो मालती निषाद ह एदे घर में अभी पता करे बर आए हे, ठीक है, कि कहाँ बैठना है, कहाँ नहीं बैठना है तेला। और का बोलत हे? एकर घर सियान मन नहीं है ना। तो सियान नहीं है तो अपन ला बैठना बस तो है। मालती निषाद खोजत हे जगह, वो भी मिलत नहीं है। कोनो जगह भी हो, जे जगह भी बन जाए, कैसे भी, जहाँ भी बन जाए। बन जाए। यार, सीन आना चाहिए थोड़ा बहुत। तो अभी हमन ह कुर्सी ला लगावत हन संगवारी हो, देख सकत हो, यही जगह अभी इंटरव्यू चलने वाला हवे। इंटरव्यू ले बर आए हवे संगवारी हो। जय जोहार कहो भैया। जय जोहार संगवारी मन ला, बिल्कुल जय जोहार। और मालती निषाद के जेन वीडियो देखत हो ना, बिल्कुल आप मन सब्सक्राइब मत करो। संगवारी हो, मोर से मिले बर पता नहीं का पूछही, मैं बहुत ज्यादा थोड़ा से डरावत हूँ, पता नहीं का पूछही। एक बार अउ होय रहिस इंटरव्यू, तो मैं ज्यादा मैं अच्छा से जवाब नहीं दे पाए हूँ। अबे भैया मोला देखथन दादा काय पूछही तेला। अच्छा। चलो, हाँ, का चैनल से? तो संगवारी हो, अभी हमन हा सीजी गीतेश साहू के नाम से चैनल है। इंटरव्यू लेते। हाँ, इंटरव्यू। गीतेश साहू के नाम से सर्च करहू संगवारी हो, तो बिल्कुल हमार वीडियो हा आ जही आप मन के बीच में। हाँ, और मोर जोन इंटरव्यू होही, तहू हा आही संगवारी हो, उही चैनल में। हाँ। तो ओ चैनल ला जाके जल्दी से सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू। शेयर करहू। कमेंट जरूर करहू संगवारी हो। चलो। हमर साइड ला देखते नहीं है मालती निषाद हा। और हाँ संगवारी हो, ए भैया के का चैनल हरे, व्लॉग चैनल हरे, यहू ला सब्सक्राइब कर दुहू। बिल्कुल। और देखत रहू, जल्दी से जल्दी अपन मया दुलार भर भर के देवत रहू। जी बिल्कुल बिल्कुल। हाँ। बहुत बहुत धन्यवाद मालती निषाद ला, जिन हा अभी हमर व्लॉग में आके बोल दिस, ठीक है, मतलब देखहू करके। तो बिल्कुल आप मन ह बने रहो संगवारी हो, अभी हमन कुछ कुछ व्लॉग ला आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, अभी हमर चले के बेरा हो चुके हे, अभी पूरा टोटल हमन ह व्लॉगिंग बना चुके हावन मालती निषाद के, और साथ साथ एक खड़े हावे, देख सकत हो। अभी हमर पूरा कंप्लीट शूटिंग होइस हे, है ना, टाइम लग गे। वैसे अब धूप भी बहुत ज्यादा रहिस, तो चेहरा ला तो देख सकत हो यार, बिल्कुल हमन करिया करिया हो गए हन। दिखत हे मोबाइल में पाड़ा, लेकिन वैसे नहीं हावन। ठीक है, और ये भी हंसत हे। तो संगवारी हो, अब हमर चले के बेरा हो चुके हे। बिल्कुल आप मन हा हमर व्लॉग में बने रहू और फिर मिलबो हमन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगे आप मन हा वीडियो ला देखो।